माने हम के मनोरंजन कराओ तनी और रउआ हमरा पर अब का बताई छोड़ी। वैसे राउर इमेज बने तो वहां पे माने पैसा फेंक देला से इमेज बन जाई। पैसा फेंके के बात हो, गाना बाजे के बात हो रहा बा। अभी तो रोज चेंज कर दिल टॉपिक के। तो काहे अक्षरा सिंह के गाना ना बज सकत रहे? बिल्कुल बात बादल नहीं खे हैं? बादल नहीं खे तो कहवा स्टेजवा पे उन करे उ गोलवाड़ी प्रोग्राम करे आ ओजा बजाता पवन सिंह के गाना तो उ नची है ना नची है। सब देखी कलाकार लो आजकल सेल्फिश हो गइल बा। सेल्फिश सुनी बहुत बड़का सेल्फिश हो गइल बा। काहे अब जति खेसारी लाल जी प्रोग्राम करे नी तो अक्षरा सिंह के गाना पर डांस करे नी, पवन सिंह जी प्रोग्राम करे नी, अक्षरा सिंह के गाना पर डांस करे नी। अच्छा वही जा शिवेश मिश्रा आ गुंजन सिंह दोनों आदमी प्रोग्राम करे गल बनिल तो का अक्षरा सिंह के गाना बजा के दोनों आदमी जो डांस करी ना करी तो काहे उ दूसरा के गाना पर डांस करी है? काहे करी है? माने लड़की बतरवा झुका दे। आजकल लड़की लड़का लोग से कम नहीं खीसन।